तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के मोर नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। तो ब्लॉगिंग के शुरुआत नहीं करे रहे संगवारी हो, ओकर वजह से अभी करत हूँ। तो देखो वीडियो ला अउ कैसे हे तेला कमेंट में जरूर बताना, ठीक है। तो ब्लॉग में बने रहो संगवारी। ये धुर्वी मन तैयार होए, ते गजरा नहीं लगास हैं? ये दे, ये सुआ नाचे बर जात हे, खुशी अउ धुर्वी अउ शिक्षा। तो जाओ रे गप्पू, कैसे दिखत कमेंट में बताना, ठीक है? चुप्पे चुप्पे। मस्त। खड़े हो, दिखा दे धुर्वी। चल, चल, रख दे, कुर्सी नीचे रख दे। ते धरे के। ना, मैं नहीं हूँ। अरे दिन में फटाका, फटाका, फटाका। चल, खड़े हो, दिखाए, खड़े हो। खड़े हो ना रे, आंटी। अउ वहाँ एहे में खड़े हो जाओ। मस्त दिखत हे। चलो, जाओ। तहू नाच ना रे। विदा करो, जाओ दूसर पारा कथे। संगवारी हो, देख सकथो, ये दे पूरा, मतलब, ये ब्लाउज कंप्लीट हो गए हे। आप मन ला लुक देखात हों ऐसे। ये देख सकथो संगवारी हो, लाल के मस्त लगत हे दीदी के ब्लाउज ह, और फिनिशिंग भी बहुत अच्छा है संगवारी हो, देख सकथो। और डिजाइन तो लाजवाब है, पूछो झन, मस्त है, एक नंबर दिखत संगवारी हो, देख सकत हो इससे वाला जी। अउ एती बर भी डिजाइन मस्त, सिर्फ आस्तीन भर में लगाओ संगवारी हो डिजाइन ला ना। अउ एती पीछे पार्ट ना, मतलब बैक पार्ट में सिंपल सी ही एहे भर लगाओ हंव, वो पाइपिंग भर लगाओ संगवारी हो, अच्छा लगथे ना लुक ह पाइपिंग भर लगावे तो। तो पाइपिंग भर लगाओ हंव, ये डोरी कुछ इस प्रकार के, ये सिंपल ही करे हों संगवारी हो, काबर कि ना रेट के हिसाब से सिंपल ही करे हों। तो देख सकत हो, मस्त गोलाई दे हों गला के, अउ बहुत अच्छा फिनिशिंग आवत हे संगवारी हो ब्लाउज ह जी। एक ठो ब्लाउज कंप्लीट, और ये दूसरैया ब्लाउज हरे संगवारी हो, दूसरा नंबर के, जोला मैं अभी धरत हूँ। अउ देखो के बजे, 1 बजे हे, अउ ये तरफ ना खाना भी बनात हूँ रसोई डहान। तो देख सकत हो 1 बजे हे, तो 3 के बजत ले ना, 3-4 के बजत ले सिला जाना चाहिए संगवारी हो, काबर कि सिंपल हरे तो 2 घंटा ही लगना चाहिए कथों। देखथों, सिंपल सिलहूँ संगवारी हो, रेट के हिसाब से सिंपल सिलबे, इसे करके बोले हे, तो डिजाइन विजाइन नहीं डालों, बस लेस भर डालहूँ। तो चलो ब्लॉग में बने रहो। ए तरफ देख सकथो संगवारी हो, ये दे हमर दरवाजा के प्राइमर लग गे हे, अउ वो दे दरवाजा बचे हे एक ठो, अउ एमे ना कपाट नहीं लगा संगवारी हो, लकड़ी अभी सुखाए नहीं है, सुखाही तो चिरवाबो अउ लगाबो। अउ यहाँ के नज़ारा कुछ इस प्रकार के, एकदम मस्त साफ सुथरा, खाली खाली मस्त है। अउ एती बर कपड़ा लत्ता भर ला रखे हवन, दुनों को रखहूँ मस्त से। अउ ये तरफ न संगवारी हो, ये दे कपाट ला देख सकत हो, मस्त दिखत हे। आप मन ला इसे दूरिया जाके देखात हूँ मस्त। देख सकत हो संगवारी हो, श्रेयस ना सो हेबे इति बर, अब्बड़ रोइस हे फटाका बर, तो फटाका फोड़िस हे अउ रोत रोत सूत गे। अउ यहाँ के नज़ारा कुछ इस प्रकार के हे, आप मन देख डले हो। तो संगवारी हो, देख सकत हो, ये दे ब्लाउज ब्लाउज एक ठो, एकर फिनिशिंग देख सकत हो, मस्त तरीका के आ हेबे फिनिशिंग ह। अभी कस्टमर वाला ब्लाउज चलत हे संगवारी हो, आप मन ला सिलाना होही तो संपर्क कर सकत हो, जे मन ह करीब के होही ते मन ह, अउ बाहर के मन ह आहू त आ सकत हो ब्लाउज दे बर। तो देख सकत हो मस्त एकर ये ह लटकन भी, डोरी के लटकन मस्त दिखत हे, एकदम नया वाला। तो संगवारी हो, देख सकत हो, देखा डरे हो, लेकिन ओमे कुछु नहीं बोले हो संगवारी हो, ओकर वजह से ना एला देखात हवो। ये दे, ये ब्लाउज ला सिले हो, अउ अभी कस्टमर मन के चलत हे संगवारी हो, देख सकत हो। ये दे, एकर बैक वाला दिखात हो, सिंपल से सिले हो संगवारी हो, लेस अउ एहे डोरी भर डाले हो, डोरा भर हे दे, अउ ये डोरी के झूमर कुछ इस प्रकार के हे, ये दे, देख सकत हो। तो इस प्रकार के हे, फिनिशिंग अच्छा आए संगवारी हो। तो चलो, बहुत सारा ब्लाउज सिले के लिए ये वाला सिलहूँ संगवारी हो। डिजाइन कुछ इस प्रकार के हे, सिंपल, अभी लेस वेस ला नहीं डाले हूँ। अउ एकर बैक डिजाइन ला दिखात हूँ। अस्तर जोड़ डरे हूँ संगवारी हो, मात्र फिटिंग करे के बचे हे। सिंपल से ही सिलबे, इसे करके बोले हे, तो सिंपल ही सिलत हूँ ये भी ला। ये देख सकत हो संगवारी हो एकर लुक ला। तो ये ब्लाउज हे, अउ एक ठन संगवारी हो, ये वाला ब्लाउज हे, एमे हावे, ये वाला हेवे, ये वाला, अउ दो ठो मोर हेवे। तो ये ब्लॉग ला यहीं पे एंड करथन, मिलबो नेक्स्ट ब्लॉग वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मया दुलार मस्त बनाए रखू। अउ ये मन नया होही ते मन ह सब्सक्राइब करके रख ले रहू मोर चैनल ला, ब्लाउज डिजाइन एक से एक मिलही। तो चलो, आप मन के मया दुलार से, मतलब मया दुलार ला बनाए रखू। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम संगवारी हो, बाय बाय।